ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಆ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಇವತ್ತ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳ ಒಂದು ಸಹಯೋಗದಲ್ಲಿ ಮಾಡಿದಾಗ ಬಹುಶಃ ಬೇರೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಬೇರೆ ಊರಲ್ಲಿದ್ದರು, ತಾವು ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಸಾನ್ನಿಧ್ಯವನ್ನ ವಹಿಸಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಕೇಳ್ಕೊಂಡಿದ್ವಿ, ತಾವು ಬರ್ತೀನಿ ಅಂದಿದ್ವಿ ಅಂದಾಗ ಆ ಒತ್ತಡದ ಸಮಯದಲ್ಲೂ ಕೂಡ ನಾನು ಬಂದು ಹೋಗ್ತೀನಿ ವೇದಿಕೆಗೆ ಅಂತೇಳಿ ಮಾತು ಕೊಟ್ಟರು. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಈ ಒಂದು ವೇದಿಕೆಯ ಘನತೆ ಮತ್ತು ಗೌರವ ಮತ್ತು ಪಾವಿತ್ರತೆ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಆಗುವಂಥ ಒಂದು ಖುಷಿ ಮತ್ತು ಆ ಒಂದು ಸಂಭ್ರಮದ ಆಚರಣೆಗೆ ಪಾತ್ರಧಾರಿಯಾಗಿದ್ದಕ್ಕೆ ಇಡೀ ಗದಗ ಬೆಟಗೇರಿ ಈದ್ ಮಿಲಾದ್ ಕಮಿಟಿಯು ಕೂಡ ಅವರಿಗೆ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೇವೆ. ಆ ಹಿನ್ನೆಲೆ ಒಳಗೆ ಪೂಜ್ಯರು ಒಂದೆರಡು ತಮ್ಮ ಹಿತವಚನ ಹೇಳುವುದರ ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮೆಲ್ಲನ್ನೆಲ್ಲ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮಾಡಬೇಕಂತೇಳಿ ಪೂಜ್ಯರಲ್ಲಿ ನಾನು ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀನಿ. ಪಂಚಾಕ್ಷರ ಪುಟ್ಟರಾಜನ ಹೃದಯ ಮಂದಿರದಲ್ಲಿ ಧ್ಯಾನಿಸಿಕೊಂಡು ಸಾಧನೆಯಲ್ಲಿ ಶಕ್ತಿಯಾಗಿ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಒಂದು ವ್ಯಕ್ತಿಯಾಗಿ ತಾನು ಬದುಕೋದ್ರ ಜೊತೆಗೆ ಸಮಾಜ ಬದುಕು ಹಾಗೆ ನಡೆದು ತೋರಿಸಿದಾಗ ಮೊಹಮ್ಮದ್ ಪೈಗಂಬರ್ ಅವರ 115ನೇ ವರ್ಷದ ಜಯಂತಿ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಗದಗ ಬೆಟಗೇರಿ ನಗರಸಭೆಯ ಪುರಸಭೆಯ ನಗರಸಭೆ ಎಲ್ಲ ಅಧ್ಯಕ್ಷರಲ್ಲಿ ಸರ್ವ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳಲ್ಲಿ ಗದಗ ಬೆಟಗೇರಿ ಈದ್ ಮಿಲಾದ್ ಕಮಿಟಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರೇ ಸರ್ವ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳೇ ಹಾಗೂ ವೇದಿಕೆ ಮೇಲಿರುವಂಥ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರೇ ಸನ್ಮಾನಿತರೇ ಬ್ಲಡ್ ವಿತರಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡಿರುವಂಥ ಎಲ್ಲ ಡಾಕ್ಟರ್ ಹಿಡಿದುಕೊಂಡು ಬ್ಲಡ್ ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಸಕಲ ಸದ್ಭಕ್ತರೇ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಂತರಾತ್ಮ ಚೈತನ್ಯಕ್ಕೆ ಶರಣನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿ ಈ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಮ್ಮ ಗದಗ ಬೆಟಗೇರಿ ಅಂತಂದರೆ ನಾವು ಬರೀ ಹಾಡಿನಲ್ಲಿ ಕೇಳ್ತೀವಿ, ಪುಸ್ತಕ ಸಾಲಿನಲ್ಲಿ ಕೇಳ್ತೀವಿ, ಏನಂತ ಶಾಂತಿಯ ತೋಟ, ಸರ್ವ ಜನಾಂಗದ ಶಾಂತಿಯ ತೋಟ ಅಂತ ಹಾಡಿನಲ್ಲಿ ಕೇಳ್ತೀವಿ. ನಮ್ಮ ಗದಗ ಬೆಟಗೇರಿ ತೆಗೆದುಕೊಂಡ್ರೆ ಇವತ್ತು ಈದ್ ಮಿಲಾದ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಇವತ್ತು ಮೊಹಮ್ಮದ್ ಪೈಗಂಬರ್ ಜಯಂತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನೋಡಿದ್ರೆ, ಆ ಬ್ಲಡ್ ದಾನ ಮಾಡೋದು ನೋಡಿದ್ರೆ ಇವತ್ತು ಸರ್ವ ಧರ್ಮದ ಶಾಂತಿಯ ತೋಟ. ಇವತ್ತು ಇದೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಂದ್ರೆ ತಪ್ಪಾಗೋದಿಲ್ಲ. ಅಂತ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ತಾವೆಲ್ಲ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಬ್ಲಡ್ ವಿತರಣೆ ಜೀವ ಹೋಗ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಇವತ್ತಿನವರಿಗೆ ನಾನೇನಂತಕ್ಕಂಥ ಸೈಂಟಿಸ್ಟ್ ಬಾಂಬ್ ಕಂಡುಹಿಡಿದಿರ್ಬೋದು, ಮದ್ದು ಗುಳಿಗೆ ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಕಂಡುಹಿಡಿದಿರ್ಬೋದು, ಆದ್ರೆ ಮೈ ಒಳಗೆ ಬ್ಲಡ್ ಬೆಳೆಯೋದು ಬಿಟ್ರೆ ಅಂದ್ರೆ ಹೊರಗೆ ಬ್ಲಡ್ ಬೆಳೆಸೋದು ಇವತ್ತಿಗೆ ಯಾರಿಗೆ ಕಂಡುಹಿಡಿಯಕ್ ಆಗಿಲ್ಲ. ಅದು ಏನೇ ಇದ್ರೂ ಕೂಡ ನ್ಯಾಚುರಲ್ ಆಗಿ ಮೈ ಒಳಗನೆ ಬೆಳಿಬೇಕು. ಅಂತ ಬೆಳೆದಂತ ಬ್ಲಡ್ ಇವತ್ತು ಹೆಚ್ಚಿಗೆ ಆಗೈತಿ, ನನಗೆ ಇನ್ನೊಬ್ಬರು ಜೀವ ಉಳಿತೈತಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಬಂಗಾರ ಕೊಡ್ಬೋದು, ಬೆಳ್ಳಿ ಕೊಡ್ಬೋದು, ದುಡ್ಡು ಕೊಡ್ಬೋದು, ಆಸ್ತಿ ಕೊಡ್ಬೋದು, ಅಂತಸ್ತು ಕೊಡ್ಬೋದು, ಮೈಯಾಗಿನ ಬ್ಲಡ್ ಕೊಡೋದು ಬಹಳ ಕಷ್ಟ. ಅದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿ ಬ್ಲಡ್ ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ದಾನಿಗಳಂದ್ರೆ ನಿಜವಾಗಿ ನಾನು ಅವ್ರ ಪುಣ್ಯಾತ್ಮರಂತೇಳಿ ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳಿ ಮುಖಾಂತರ ಅವರಿಗೆ ಬ್ಲಡ್ ಕೊಡೋರಿಗೆ ತುಂಬ ಹೃದಯದಿಂದ ಅಭಿನಂದನೆ ಕೂಡ ನಾನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಅದಕ್ಕೆ ಬ್ಲಡ್ ತಲೆಯಾಗಿನ ಹೆಡ್, ಮೈಯಾಗಿನ ಬ್ಲಡ್, ಕಿಸೆದನ ದುಡ್ಡು, ಈ ಮೂರು ಚಾಲ್ತಿ ಒಳಗಿದ್ರೆ ಅವನ ಹೆಡ್ ಅಂತ, ಇಲ್ಲದ್ರೆ ಡೆಡ್ ಅಂತ. ಅದಕ್ಕೆ ಅಂತ ಬ್ಲಡ್ ಇವತ್ತು ಇನ್ನೊಬ್ಬರ ಜೀವ ಉಳಿಸುವಂತ ಕೆಲಸ ಮೊಹಮ್ಮದ್ ಪೈಗಂಬರ್ ಜಯಂತಿ, ಪುಣ್ಯಾತ್ಮರ ಒಂದು ಸಾಧು ಸಂತರ ಜಯಂತಿ ಮುಖಾಂತರವಾಗಿ 150ನೇ ವರ್ಷದ ಜಯಂತಿ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ದಾನ ಕೊಡ್ತಾರಲ್ಲ. ನಿಜವಾಗಿ ಬ್ಯಾಗ್ ಇರ್ಬೋದು, ಬಟ್ಟೆ ಇರ್ಬೋದು, ಬ್ಲಡ್ ಇರ್ಬೋದು, ಇದು ಪುಣ್ಯದ ಕಾರ್ಯ. ಅದಕ್ಕೆ ಈ ಪುಣ್ಯದ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ನಮಗೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಈ ಕಮಿಟಿಯವರು ನಿನ್ನೆ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಕರೆದಿದ್ರು. ನಾನು ಶಿವಮೊಗ್ಗದಾಗಿದ್ದೆ, ಇದು ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದು ಇದನ್ನು ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು, ಇಲ್ಲದ್ರೆ ನಾನು ಹಂಗ ಕೂಡ್ಲಿಗೆ ಹೋಗ್ತಿದ್ದೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರೋದ್ರಿಂದ ಅದಕ್ಕೆ ನಿನ್ನೆ ಅಲ್ಲಿಗೆ ರಾತ್ರಿ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದು ಇದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು ಕೂಡ್ಲಿಗೆ ಹೋಗ್ಬೇಕು, ಇನ್ನು ಡೋಣಿಗೆ ಹೋಗ್ಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸಾಂಗವಾಗಿ ನಿರಂತರವಾಗಿ ಸಾಂಗವಾಗಿ ಸಾಗಿ ಬರಲಿ ಅಂತ ಮೊಹಮ್ಮದ್ ಪೈಗಂಬರ್ ಅಂತ ಪುಣ್ಯಾತ್ಮರು
ನಮ್ಮ ನಾಡಿನೊಳಗೆ ಜನಿಸಲಿ, ಅವ್ರ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಎಲ್ಲರಿಗೂ ಆಗಲಿ ಅಂತೇಳಿ ತಿಳಿಸಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೇದಾಗಲಿ. ಈ ಪತ್ರಿಕೆ ಟಿವಿ ಮಾಧ್ಯಮದವರು ಕೂಡ ಗುರುಗಳ ಆಶ್ರಯದಲ್ಲಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಇರಲಿ ಅಂತ ಬಯಸಿ ನನ್ನ ನಾಡು ಮಾತನ್ನು ಗುರುಪಾದ ಕರೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸೈನಿಕರು ಇಡೀ ಜಗತ್ತಿನ ಒಂದು ಚಿಂತನೆಗಾಗಿ ಜನಿಸಿದಂತ ಆ ಮಹಾನುಭಾವರ ಒಂದು ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದಂದು ರಕ್ತದಾನ, ಅನ್ನದಾನ, ಬಟ್ಟೆ ದಾನ, ಶಾಲಾ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಪಠ್ಯ ಪುಸ್ತಕಗಳ ಒಂದು ಕೊಡುಗೆ ಕೊಡೋದ್ರ ಜೊತೆಗೆ ಸಾಧಕರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡುವಂತ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶ್ಲಾಘನೀಯ ಅಂತೇಳಿ ಮಾರ್ಮಿಕವಾಗಿ ಪೂಜನೀಯರು ಆಶೀರ್ವಚನ ನೀಡಿದರು. ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನೇತೃತ್ವ ವಹಿಸಿದಂತ ಗದಗ ಬಿಡಗಿರಿ أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وإذا ما أنزلت سورة نظر بعضهم إلى بعض هل يراكم من أحد ثم انصرفوا. صرف الله قلوبهم بأنهم قوم لا يفقهون. لقد جاءكم رسول من أنفسكم عزيز عليه ما عنتم حريص عليكم بالمؤمنين رؤوف رحيم. فإن تولوا فقل حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم. صدق الله العظيم. अल्हम्दुलिल्लाह, वाक़ियतन आज का जो दिन है हम सब के लिए जो है खुशी का, एक तरफ जो है खुशी का मौका है कि इस मुबारक और पुर रौनक और पुरबहार महफिल में हम जिस मकसद के लिए आज जो जुड़े हैं, मेरे और आपके आका सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की विलादत बासआदत की निस्बत पर हम सब का जुड़ना हुआ है। मेरे मुअज़्ज़ज़ और बुजुर्गान मिल्लत, एक तरफ हमारे इस सरजमीन पर और पूरे जो है दुनिया के चप्पे चप्पे और तारीख अगर देखा जाए, आज के इस पुर रौनक और पुरबहार जो दिन है, मेरा आपके आका सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की विलादत बासआदत का दिन है। वैसे तो उलमा इकराम के आपकी पैदाइश की तारीख को लेकर बहुत सारे इख्तिलाफात हैं, लेकिन जमहूर कौल आपके जो है वफात के बारे में इसमें कोई इख्तिलाफ नहीं है। लेकिन अफसोस ये होता है कि आज हम सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाम को लेकर हमारे माशरे में
हमारे जो है इलाके में बहुत सारे खुराफात हैं, बहुत सारे लोग हुजूर का नाम लेकर, अल्लाह हमें माफ फरमाए, नाच गाने की महफिलें सजाते हैं। बहुत सारे लोग बेजा खुराफात के काम करते हैं और बहुत सारे लोग अल्हम्दुलिल्लाह इस दिन बहुत सारे कार्य खैर भी करते हैं। बहुत सारे जो है अल्हम्दुलिल्लाह उम्मत की खिदमत, मिल्लत की खिदमत के जो है आज के दिन बहुत सारे काम भी करते हैं। लेकिन अल्लाह पाक हमारे जो है गदग शहर के बुजुर्गों को और गदग शहर के हमारे जिम्मेदारों को, गदग शहर के उलमा और हमारे लीडरों को जज़ाए खैर अता फरमाए। हमारे इलाके में जो डीजे के नाम से जो गलत चीजें होती थी, अल्लाह जो है इनकी फिक्रों से इसे खत्म किया है। अल्लाह जो है इनके उम्रों में जो है बरकत नसीब फरमाए। मेरे अजीज बुजुर्गों, आज का जो दिन है, हमें अल्लाह के नबी सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की विलादत को लेकर, आप दुनिया में क्यों आए, आपके जो है आने से, आपके आने का मकसद क्या था। अल्लाह के नबी अलैहिस्सलातु वस्सलाम का जो है खुद फरमान है, इन्नमा बुइस्तु लिउतम्मिम मकारिमल अखलाक, इन्नमा बुइस्तु मुअल्लिमन। अल्लाह के नबी अलैहिस्सलातु वस्सलाम को अल्लाह पाक ने अखलाक का पैकर बनाकर दुनिया में भेजा है। आपके अखलाक, आपके किरदार, आपके जो है अफ़आल, लोग जो है आपके कदम कदम को देखकर जो है सहाबा इकराम अपनी जान को निसार कर देते थे। मेरे मोहतरम अजीज बुजुर्गों, आज हमें जो है शान से हुजूर की विलादत को मनाते हैं, ईद के नाम से इसको जो है शान से जो है अपने इलाके के अंदर जो है जश्न मनाते हैं। लेकिन सिर्फ जो है खुशी मनाना, आज के दिन जो है मुबारकबादी देना काफी नहीं है। हम अपनी जिंदगी को देखें, सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर सुबह तक 24 घंटे की जो हमारी जिंदगी है, हमारा उठना बैठना चलना फिरना हर चीज सुन्नत के मुताबिक है। अल्लाह के नबी अलैहिस्सलातु वस्सलाम, इन अल्लाह पाक ने कुरान मजीद में साफ फरमाया, वमा अरसलनाका इल्ला रहमतन लिल आलमीन, हमने आपको दुनिया के लिए रहमत बनाकर भेजा है, पूरी कायनात के लिए, पूरी इंसानियत के लिए। अल्लाह के नबी सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रहमत बनकर दुनिया में आए हैं। लेकिन आज हम अपनी जिंदगी को जो है अपना मॉडल, अपना आइडियल बजाय हुजूर को, सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को बनाने के बजाय हम गलत लोगों को जो है मुंतखब करते हैं। मेरे अजीज बुजुर्गों, आज यहाँ पर हम जो है जमा हैं, थोड़ा जो है हुजूर की सीरत को सुने। माशाल्लाह हमारे सामने अकाबिर उलमा और हमारे उस्ताद मोहतरम हजरत मौलाना मुफ्ती निजामुद्दीन साहब अभी तशरीफ लाने वाले हैं। हम उनके जो है उनके बयानात को, उनके नसाइह को सुने और अपनी जिंदगी में लाने की फिक्र करें। अल्लाह के नबी अलैहिस्सलातु वस्सलाम का जो है हर जो है फील्ड में, हर मैदान में अल्लाह के नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने हमारे लिए रहबरी की है। बच्चा जो पैदा होता है, उसके पैदा होने से लेकर मौत तक जिस जिस चीज की जरूरत पड़ती है, यहाँ तक मेरे अजीज बुजुर्गों, अल्लाह के नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने इस सिंजे का तरीका तक जो है हमें बताया है। हर चीज पर अल्लाह के नबी अलैहिस्सलातु वस्सलाम की जो है हम सुन्नत को देखें, सीरत को देखें, वैसे जो है सीरत को देखकर अपनी जिंदगी को अपनाने की जो है फिक्र करें। अल्लाह पाक से दुआ फरमाए, अल्लाह हम सबको मौत के आखिरी सांस तक इन बिदआत और खुराफात से बचने की तौफीक अता फरमाए। गलत रस्म और रिवाज से अल्लाह जो है पूरी उम्मत मुस्लिमा की हिफाजत फरमाए और हम सबको सुन्नत और शरीयत के मुताबिक, अल्लाह के नबी सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सुन्नत के मुताबिक अपनी जिंदगी को गुजारने की तौफीक अता फरमाए। बस मैं इन्हीं बात पर अपनी बात को ख़त्म करता हूँ। व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। जमीयत उलमा के सदर उस्तादुल असातिज़ा, मरकजुल उलूम के मुअद्दिमीन, हजारों शागिर्दों की तरबियत करने वाले मुरब्बी शेख
मशहूर जमाना मारूफ जमाना हजरत मौलाना शेखुल हदीस मोहम्मद मुफ्ती निजामुद्दीन साहब तशरीफ ला चुके हैं। ईद मिलाद कमेटी की तरफ से, जमीयत उलमा की तरफ से हम हजरत वाला का दिल की गहराई से, गहराई से उनका आलम व सालम व मरहबा कहते हैं, उनका इस्तिक़बाल करते हैं कि अल्लाह ताला उनके आमद हमारे लिए बाइस सद इफ्तिखार बनाए। उनकी आमद हमारे लिए खुशी का जरिया है, हमारी तरबियत के लिए वो नमूना है। उनकी हर बात हमारे लिए नुस्खा है, एक नुस्खे कीमिया है। हजरत वाला की आमद अल्लाह ताला ने दोबारा अता फरमाई। हम सब बड़े खुशकिस्मत हैं कि हम यहाँ बैठकर हजरत वाला के बयान को, उनके गुफ्तार को और उनके बयानात को और उनकी नसीहत को हम गौर से सुने। हजरत की एक एक बात हमारे जिंदगी के लिए, जिंदगी के गोशे के लिए गुजारने के लिए, हम सब के लिए बेहतरीन नुस्खे कीमिया बनने वाली है। अल्लाह ताला हजरत की उम्र में, इनके जिस्म में, इनके कौल में, इनके अफ़आल में, इनके किरदार में, इनके बयानात में, इनके जर्रे जर्रे में अल्लाह बरकत अता फरमाए। हजरत की उम्र में अल्लाह कबूल फरमाए। आज का जो जलसा है ईद मिलाद का, इसकी शुरुआत जनाब अकबर साहब बब्बरची और पूरे मेहमान, खुसूसी जो मेहमान हैं, जो पौधे को पानी बहाने से ये प्रोग्राम का शुरुआत करें बोल के मैं अजीज़ाना गुजारिश करता हूँ। जनाब अकबर साहब बब्बरची और स्टेज पर रहे पूरे गेस्ट जो है पौधे को पानी बहाने से ये प्रोग्राम का शुरुआत करें। ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನ ವೇದಿಕೆ ಮೇಲಿರುವಂತಹ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರು ಮಾಡುತ್ತಾ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಚಾಲನೆಯನ್ನ ನೀಡಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀನಿ। ಪ್ರವಾದಿ ಮೊಹಮ್ಮದ್ ಪೈಗಂಬರ್ ಜಯಂತಿ ಅಂಗವಾಗಿ ಉಚಿತ ರಕ್ತದಾನ ಶಿಬಿರ, ಉಚಿತ ಆರೋಗ್ಯ ತಪಾಸಣೆ ಮತ್ತು ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಂತೆ ಸಾಕಷ್ಟು ವಿವಿಧ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಈ ಒಂದು ಆವರಣದಲ್ಲಿ ಜರುಗ್ತಾ ಇದೆ। ತಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಬಹಳ ಉತ್ಸುಕದಿಂದ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಕೇಂದ್ರ ಬಿಂದುವಾದಂತ ಮೌಲಾನಾ ಮುಫ್ತಿ ಮೊಹಮ್ಮದ್ ನಿಜಾಮುದ್ದೀನ್ ಸಾಬ್ ಕಾಸ್ಮಿ ಇವರ ಒಂದು ಮಾತನ್ನ ಕೇಳಲಿಕ್ಕೆ ಉತ್ಸುಕರಾಗಿದ್ದೀರಿ। ಪ್ರವಾದಿ ಪೈಗಂಬರ್ ಅವರ ಒಂದು ಆದರ್ಶಮಯ ಜೀವನ ಮತ್ತು ತತ್ವ ಆದರ್ಶಗಳನ್ನ ಇವತ್ತಿನ ಈ ಒಂದು ವೇದಿಕೆಯ ಮುಖಾಂತರ ಬಹಳ ಮಹತ್ವದ ಮತ್ತು ಮಾರ್ಮಿಕ ಇವತ್ತಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿರುವಂತ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರನ್ನ ಸ್ವಾಗತಿಸಿ ಪ್ರಾಸ್ತಾವಿಕ ನುಡಿಯನ್ನ ಹೇಳಬೇಕು ಅಂತ ಜನಾಬ್ ಭಾಷಾ ಇವತ್ತು ಶುಕ್ರವಾರ ಇರೋದ್ರಿಂದ ಈ ಒಂದು ವೇದಿಕೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ಆದಷ್ಟು ಬೇಗ 1 ಗಂಟೆ ಒಳಗಡೆ ಮುಗಿಸುವಂತ ಒಂದು ವಿಚಾರ ಇರೋದ್ರಿಂದ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲನೇದಾಗಿ ಇವತ್ತಿನ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮುಖ್ಯ ಘಟ್ಟ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಇರುವಂತ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಿಗೆ ಸ್ವಾಗತ ಮತ್ತು ಪುಷ್ಪಾರ್ಪಣೆಯೊಂದಿಗೆ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ। ಮೊಟ್ಟ ಮೊದಲನೇದಾಗಿ ಈ ಒಂದು ವೇದಿಕೆಯ ಕೇಂದ್ರ ಬಿಂದುವಾದಂಥ ನಮ್ಮ ಕಮಿಟಿಯ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ, ನಮ್ಮ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಕೇಂದ್ರ ಬಿಂದುವಾದಂಥ ಮೌಲಾನಾ ಮುಫ್ತಿ ಮೊಹಮ್ಮದ್ ನಿಜಾಮುದ್ದೀನ್ ಸಾಬ್ ಅವರಿಗೆ ಕಮಿಟಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಪುಷ್ಪಾರ್ಪಣೆ ಮಾಡುವುದರ ಜೊತೆಗೆ ಗೌರವವನ್ನ ಸಲ್ಲಿಸಬೇಕಂತೇಳಿ ನಾ ಕಮಿಟಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ದಯವಿಟ್ಟು ಸನ್ಮಾನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಈ ಒಂದು ಬೇಗ ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪ್ರಾರಂಭವಾಗುತ್ತೆ। ಅದಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತದ ಜೊತೆಗೆ ಗೌರವ
ಸಮಾರಂಭವು ಕೂಡ ನೆರವೇರಿಸ್ತಾ ಇದೆ. ಜನಾಬ್ ಜಕ್ರಿಯಾ ಮೌಲಾನ ಅವರು ಕೂಡ ವೇದಿಕೆಗೆ ಆಗಮಿಸಿ ಅಂತೇಳಿ ಅವರಲ್ಲಿ ನಾನು ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀನಿ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ಗದಗ ಬೆಡಿಗೇರಿ ಈದ್ ಮಿಲಾದ್ ಕಮಿಟಿಯ ಎಲ್ಲ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಈ ಒಂದು ನೇತೃತ್ವ ವಹಿಸಿಕೊಳ್ಳುವಂತ ಅತಿಥಿಗಳಿಗೆ ಗೌರವ ಪೂರ್ವಕ ಪುಷ್ಪಾರ್ಪಣೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ಅವರಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀನಿ. ಅದೇ ರೀತಿ ಇನ್ನೋರ್ವ ಈ ವೇದಿಕೆಯ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಯಾದಂತಹ ಜನಾಬ್ ಉಸ್ಮಾನ್ ಸಾಬ್ ಮಾಳಿಕೊಪ್ ಇವರಿಗೂ ಕೂಡ ಗದಗ ಬಿಡಿಗೇರಿ ಮಲ್ಸಮುದ್ರ ಅವರಿಗೆ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ ಇದೀಗ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಆತ್ಮೀಯರೇ, ತಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿರುವ ಹಾಗೆ ಇಂದು ಇಡೀ ಮಾನವ ಕುಲಕ್ಕೆ ದಾರ್ಶನಿಕರಾಗಿ ಸಮಾಜದಲ್ಲಿರುವ ಮೌಢ್ಯಗಳನ್ನ ಹೊಡೆದೋಡಿಸಲಿಕ್ಕೆ, ಜನರ ಮಧ್ಯದಲ್ಲಿರುವ ದ್ವೇಷಾಸೂಯೆಗಳನ್ನ ಕಿತ್ತೊಗೆಯಲಿಕ್ಕೆ ಪ್ರೀತಿ ಪ್ರೇಮದ ಹರಿಕಾರರಾಗಿ ಜಗತ್ತಿಗೆ ಬಂದು ಸಾಮಾಜಿಕ ನ್ಯಾಯ, ಸಮಾನತೆ, ಮಹಿಳೆಯರ ಹಕ್ಕುಗಳು, ಆರ್ಥಿಕ ತಜ್ಞರಾಗಿ ಗುಲಾಮಗಿರಿಯನ್ನ ನಿರ್ಮೂಲನೆ ಮಾಡುವುದಕ್ಕೋಸ್ಕರ ಸದೃಢವಾದ ನ್ಯಾಯಯುತವಾದ ಸಮಾಜವನ್ನ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡುವುದಕ್ಕೋಸ್ಕರ ಆ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತನ ಅಲ್ಲಾಹನ ಸಂದೇಶವಾಹಕರಾಗಿ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಅವತರಣಿಸಿ ಇಡೀ ಜಗತ್ತಿಗೆ ಮಾನವೀಯ ಮೌಲ್ಯಗಳನ್ನ ಹೇಳಿಕೊಟ್ಟಿರುವಂತಹ ಪ್ರವಾದಿ ಮೊಹಮ್ಮದ್ ಪೈಗಂಬರ್ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ರವರ ಜಯಂತ್ಯೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿ ನಾವೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿದ್ದು ಈ ಒಂದು ಸಭೆಯನ್ನ, ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಹಲವಾರು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಶೈಕ್ಷಣಿಕವಾಗಿ ಬೆನ್ನೆಲುಬಾಗಿ ನಿಂತು ತಮ್ಮದೇ ಆಗಿರುವಂತಹ ಶೈಕ್ಷಣಿಕ ರಂಗದಲ್ಲಿ ಸೇವೆಯನ್ನ ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಧಾರ್ಮಿಕವಾಗಿ ಸಹಿತ ನಮಗೆಲ್ಲ ಮಾರ್ಗದರ್ಶನವನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿರುವಂತ ಜಮೀಯತೆ ಉಲ್ಮಾದ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿರುವಂತ ಮೌಲಾನಾ ಅಬ್ದುಲ್ ಗಫೂರ್ ಸಾಬ್ ಪಲ್ಲೇದ್ರವರು ಈ ಸಭೆಯನ್ನ ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಬೇಕು ಅಂತ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದೆ. साहब, इसी तरह हमारे जमीयत उलमा के नायब सदर हज़रत मौलाना अब्दुल रहीम साहब और इसी तरह स्टेज पर तशरीफ फरमा हज़रत मौलाना ज़करिया साहब नायब सदर जमीयत उलमा और हमारे दावत तबलीग के जिम्मेदार हज़रत रियाज साहब दामद बरकतहुम और नौजवान और अहाली में जमीयत उलमा के रुकन जनाब खालिद साहब, इसी तरह हमारे जमीयत उलमा के जनरल सेक्रेटरी मुफ्ती अब्दुल समद साहब और इसी तरह सुलेमान साहब माड़ेको और एच के मुल्ला साहब और दिगर मेमरान और ऊपर बैठे हमारे बहुत सारे साथी हैं, हमारे माड़ेको चाचा भी बैठे हैं ऊपर और इसी तरह साबिक अंजुमन के सदर नौजवान बुजुर्ग अहबाब, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातुहू। सबसे पहले हम अल्लाह का शुक्र अदा करते हैं कि अल्लाह तबारक व तआला ने इस पुरफितन ज़माने के अंदर पुरसुकून के साथ इस दुनिया के अंदर जो अमन का, शांति का जो पैगाम लेकर मेरे और आपके आका ताजदार मदीना हजरत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पैदाइश के मौके पर ये मुख्तसर जलसा हम लोग रखे हैं। ये अल्लाह का शुक्र है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जिंदगी हमारे लिए सिर्फ एक दिन के लिए नमूना नहीं है, बल्कि हर लम्हा, हर सेकेंड हमारे लिए नमूना है। अल्लाह तबारक व तआला इस दुनिया के हर उस अमल को कबूल हरगिज नहीं करेगा जिस अमल के अंदर अपने नबी, अपने हबीब का कोई तरीका ना हो। अगर कितना भी ऊंचा अमल क्यों ना हो, हबीब का, अपने हमारे रसूल का तरीका मौजूद नहीं है, अल्लाह उसे रद्दी में फेंक देता है, कचरे की टोकरी में डाल देता है। छोटा अमल करते हैं, उस अमल के अंदर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत के मुताबिक छोटा अमल हो रहा है, अल्लाह के नजदीक सातों जमीन सातों आसमान से बढ़कर उसकी कीमत है। इसलिए कि अल्लाह तबारक व तआला हर उस अमल को मकबूलियत से नवाजते हैं जिस अमल के अंदर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के तरीके होते हैं। बहरहाल असल बात तो मुस्ताद मोहतरम करेंगे। आपके सामने मैं इसलिए खड़ा हुआ हूँ आज कि मैं असल में बात करने बिल्कुल तैयार नहीं था, बस मजबूरन आपसे खड़ा हुआ हूँ
कि सबसे पहले हमारी जो स्टेज पर जो हमारे इस शहर के बुजुर्गान दीन बैठे हैं, जिम्मेदार बैठे हैं, मैं तहे दिल से हमारे जमीयत उलमा की तरफ से शुक्र अदा करता हूं। इन लोगों ने सब एकजुट होकर जो हर साल हमारे नबी पर जो नंगा नाच नाचा जाता था, गलीज काम होता था, डीजे के नाम पर होता था, इन बुजुर्गों की साथ इनकी दुआओं की बरकत से आज ये कामयाब हुआ है। मैं अल्लाह से दुआ गो हूं, अल्लाह इनकी उम्र में बरकत अता फरमाए। इन सब को इसी तरह इस अच्छे काम में हमारा साथ देने का और हम सब का साथ देने का अल्लाह और भी ताकत और हिम्मत अता फरमाए। इसी तरह हमारे सामने बैठे इन नौजवानों का, इन साथियों का भी शुक्र अदा करता हूं कि आप लोगों ने हमारी छोटी सी दरखास्त पर आपने बात को समझा। वाकईतन बात थी, हर ईमान वाले का दिल 2-3 साल से बहुत ज्यादा तकलीफ हो रहा था, दिल रो रहा था, क्योंकि वो नाच गाना हमारे नबी के नाम पर हो रहा था। हर ईमान वाला बहुत ही ज्यादा गमज़दा होता था। आज के दिन आप लोगों ने उसे हमारी बात पर लब्बैक कहकर कबूल किया है, हम लोग इरादा कबूल किया है। हम आपका भी शुक्रिया अदा करते हैं। जो लोग यहाँ पर नहीं हैं उनका भी शुक्रिया अदा करते हैं तहे दिल से कि उन लोगों ने हमारे जमीयत उलमा और हमारे बुजुर्गाने दीन के जिम्मेदारों की बात पर आप लोग खामोशी इख्तियार की है। अल्लाह इसका बदला देख रहा है। आप लोग क्या किए हैं वो कोई इसका आपका बदला नहीं देगा, लेकिन आपका बदला सिर्फ एक ही जात दे सकती है, वो अल्लाह की जात दे सकती है। अल्लाह ही आपका बदला देगा, इसलिए कि आपने जो बंद किया है हमारे खातिर बंद नहीं किया, किसी से डर के नहीं किया, बल्कि अल्लाह के लिए किया है, अल्लाह के नबी की मोहब्बत में किया है। हम आपका दोबारा शुक्र अदा करते हुए मैं अपनी बात खत्म करता हूँ। व आखिर दावान अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಡಿಜೆಯನ್ನ ಹಚ್ಚುವುದರೊಂದಿಗೆ ಸಾಮಾನ್ಯ ಜನರಿಗೆ ಬಹಳಷ್ಟು ತೊಂದರೆ ಕೊಡುವಂತ ಕೆಲಸವನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವಿ. ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಾಗಿರುವಂತ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರ ಮುಂದೆ ಕುಳಿತಿರುವಂತ ಯುವಕರ ಒಂದು ಉತ್ಸಾಹದಿಂದ ಈ ವರ್ಷ ಈ ಹಬ್ಬದಲ್ಲಿ ಡಿಜೆಯನ್ನ ನಾವು ಬ್ಯಾನ್ ಮಾಡುವುದರ ಮೂಲಕ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಶಾಂತಿಯುತವಾಗಿರುವಂತಹ ಸಂದೇಶವನ್ನ ಕೊಟ್ಟಿರುವಂತ ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಹೇಳಿರುವಂತ ಮೌಲಾನಾ ಅಬ್ದುಲ್ ಗಫೂರ್ ಸಾಬ್ ಪಲ್ಯದರವರಿಗೆ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ, ಮನುಷ್ಯನನ್ನ ನಾಗರಿಕನನ್ನಾಗಿ ಮಾಡಿರುವಂತಹ ಒಂದು ಸಾಧನ ಅಂದ್ರೆ ಶಿಕ್ಷಣ, ಎಜುಕೇಶನ್. ಆ ಎಜುಕೇಶನ್ ಇಲ್ಲದೆ ಇದ್ರೆ ಮನುಷ್ಯ ಇನ್ನೂ ಮೃಗಿಯನಾಗಿಯೇ ಇರ್ತಾ ಇದ್ದ ಅನ್ನುವಂಥದ್ದು 1500 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆನೆ ಪ್ರವಾದಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ರವರು ಹೇಳಿ ಹೋಗಿರುವಂತದ್ದು. ಅಂತ ಶಿಕ್ಷಣ ವ್ಯವಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸಮುದಾಯದ ಮಕ್ಕಳು ನಾವೇನೂ ಕಡಿಮೆ ಇಲ್ಲ ಅನ್ನುವಂತಹ ಒಂದು ಪ್ರತಿಭೆಯನ್ನ ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾ ಹಂತದಲ್ಲಿ ಸಾಧನೆಯನ್ನ ಮಾಡುವುದರೊಂದಿಗೆ ನಾವು ಈ ಮೈದಾನದಲ್ಲಿಯೂ ಸಹಿತ ಶೈಕ್ಷಣಿಕವಾಗಿಯೂ ಸಹಿತ ನಾವೇನು ಕಡಿಮೆ ಇಲ್ಲ ಅನ್ನುವಂತಹ ಒಂದು ಸಾಧನೆಯನ್ನ ಮಾಡಿರುವಂತಹ ಈರುವರು ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರಿಗೆ ಇದೀಗ ಇಲ್ಲಿ ಗೌರವ ಸಮರ್ಪಣೆ ಜರುಗ್ತಾ ಇದೆ. ಮೊದಲನೇದಾಗಿ ತಾವೆಲ್ಲ SLC ಫಲಿತಾಂಶ ಬಂತು ಅಂದ್ರೆ ನಾವು ನೋಡ್ತೀವಿ 625ಕ್ಕೆ 625 ಯಾರು ತಗೊಂಡ್ರು ಅಂತಂದು. ನಮ್ಮ ಗದಗ ಜಿಲ್ಲೆಯ ಒಂದು ಮಗು 623 ಅಂಕಗಳನ್ನ ಪಡೆಯುವುದರೊಂದಿಗೆ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ತೃತೀಯ ರ್ಯಾಂಕ್ ಅನ್ನ ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆ ಹಾಕುವುದರೊಂದಿಗೆ ಆ ಮಗುವಿಗೆ ಹುರಿದುಂಬಿಸ್ಬೇಕು. ನಾವು ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಬರಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಸಾಮಾನ್ಯ ಮಾತಲ್ಲ. 3ನೇ ರ್ಯಾಂಕ್ ಅನ್ನ ಗದಗ ತಾಲೂಕಿಗೆ ಫಸ್ಟ್ ರ್ಯಾಂಕ್ ಅನ್ನ ಪಡೆದಿರುವಂತಹ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿ ಆಯಿಷಾ ಬಾಬರ್ ಸಾಬ್ ಅತ್ತಾರ್ ಅವರು ವೇದಿಕೆಗೆ ಬರಬೇಕು ಅಂತ ಕೇಳಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. 625ಕ್ಕೆ 623 ಅಂಕಗಳನ್ನ ಪಡೆದಿರುವಂತಹ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿ. ಜೊತೆಗೆ PUC ಸೆಕೆಂಡ್ ಇಯರ್ ನಲ್ಲಿ 600 ಅಂಕಗಳಿಗೆ 590 ಅಂಕಗಳನ್ನ ಪಡೆದು 98.33% ಫಲಿತಾಂಶವನ್ನ ಮಾಡುವುದರೊಂದಿಗೆ ಗದಗ ಜಿಲ್ಲೆಗೆ ದ್ವಿತೀಯ ರ್ಯಾಂಕ್ ಅನ್ನ, ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ 10ನೇ ರ್ಯಾಂಕ್ ಅನ್ನ ಪಡೆದಿರುವಂತಹ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿ ಸನಾ ನಾಸಿರ್ ಅಹಮ್ಮದ್ ನರೇಗಲ್. ಈ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿ ವೇದಿಕೆಗೆ ಬಂದು ಗೌರವ ಸನ್ಮಾನವನ್ನ ಪಡೆದುಕೊಳ್ಬೇಕು. ನಾಸಿರ್ ಅಹಮ್ಮದ್ ನರೇಗಲ್ 600 ಅಂಕಗಳಿಗೆ 590 ಅಂಕಗಳನ್ನ ಪಡೆಯುವುದರೊಂದಿಗೆ ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟಕ್ಕೆ 10ನೇ ರ್ಯಾಂಕು, ಜಿಲ್ಲಾ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ 2ನೇ ರ್ಯಾಂಕ್ ಅನ್ನ ಪಡೆದಿರುವಂತಹ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಗೆ ಇದೀಗ ನಮ್ಮ ಈದ್ ಮಿಲಾದ್ ಕಮಿಟಿಯ ವತಿಯಿಂದ ಗೌರವ ಸಮರ್ಪಣೆ ಜರುಗ್ತಾ ಇದೆ. ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಇಂಥ 10 ಹಲವಾರು ರ್ಯಾಂಕ್ಗಳನ್ನ ಪಡೆದಿರುವಂತಹ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಇಲ್ಲಿ ಮಗುವಿಗೆ ಈ ಕಮಿಟಿಯಿಂದ ನಗದು ಬಹುಮಾನವನ್ನು ಸಹಿತ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈ ನಗದು ಬಹುಮಾನವನ್ನು ಸಹಿತ ಆ ಮಗುವಿಗೆ ಕೊಟ್ಟು ದುವಾ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ
ಈ ಕಮಿಟಿಯವರಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದೆ. ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳನ್ನ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಾವು ಇಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಗೌರವ ಸಮರ್ಪಣೆ ಜರುಗ್ತಾ ಇದೆ. ಇನ್ನೋರ್ವ ಆತ್ಮೀಯರು ಸಿದ್ದು ಕಪ್ಪತ್ನವರ್, ಇನ್ನೋರ್ವ ಆತ್ಮೀಯರು ಪ್ರವೀಣ್ ಕಲ್ಲೂರ್, ಇವರು ಸಹಿತ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಪದಕವನ್ನ ಪಡೆದು ನಮ್ಮ ಗದಗ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಕೀರ್ತಿಯನ್ನ ತಂದಿರುವಂತಹ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯ ನಮ್ಮ ಹೆಮ್ಮೆಯ ಸಮಾಜ ಸೇವಕರು. ಇವರಿಗೆ ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಈದ್ ಮಿಲಾದ್ ಕಮಿಟಿಯಿಂದ ಇದೀಗ ಗೌರವ ಸಮರ್ಪಣೆ ಜರುಗ್ತಾ ಇದೆ. ರಾಷ್ಟ್ರ ಪ್ರಶಸ್ತಿ, ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಪದಕ ವಿಜೇತರಾಗಿರುವಂತಹ ಸಾಧಕರಿಗೆ ಇದೀಗ ಗೌರವ ಸಮರ್ಪಣೆ ಜರುಗ್ತಾ ಇದೆ. ಅಲ್ಲಿ ಗಿಡದ ಕೆಳಗಡೆ ಕುಳಿತಿರುವಂತಹ ನಮ್ಮ ಸ್ನೇಹಿತರು ದಯವಿಟ್ಟು ವೇದಿಕೆ ಮುಂಭಾಗಕ್ಕೆ ಬಂದು ತಾವು ಕುತ್ಕೊಳ್ಬೇಕಾಗಿದೆ. ಗಿಡದ ಕೆಳಗಡೆ ಮಾತಾಡ್ತಾ ಕುಳಿತಿರುವಂತಹ ಆ ಅಡುಗೆಯ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ವೇದಿಕೆ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಬರಬೇಕು ಅಂತ ಕೇಳಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಆ ಸೃಷ್ಟಿಕರ್ತ ಅಲ್ಲಾ ತಲಾ ಇನ್ನೂ ಇವರಿಗೆ ಹೆಚ್ಚೆಚ್ಚು ಸಾಧನೆಯನ್ನ ಮಾಡುವುದರೊಂದಿಗೆ ಗದಗ ಜಿಲ್ಲೆಯ ಕೀರ್ತಿ ಪತಾಕೆಯನ್ನ ಇವರು ರಾಷ್ಟ್ರದಾದ್ಯಂತ ಕೀರ್ತಿ ಪತಾಕೆಯನ್ನ ಹಾರಿಸಿ ಬರಲಿ ಅನ್ನುವಂತ ಒಂದು ಶುಭವನ್ನ ಕೋರುತ್ತಾ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಇವರಿಗೆ ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನ ತಟ್ಟುವುದರೊಂದಿಗೆ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನ ಸಲ್ಲಿಸಬೇಕು ಅಂತ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತುಹು. ಅಲ್ಹಮ್ದುಲಿಲ್ಲಾಹಿ ರಬ್ಬಿಲ್ ಆಲಮೀನ್ ಇಲಾಹಿಲ್ ಅವ್ವಲೀನ ವಲ್ ಆಖಿರೀನ್ والصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين وخاتم النبيين ورحمة للعالمين وعلى كل الطيبين والطاهرين وعلى كل من دعا بدعوته واستنى بسنته واهتدى بهديه إلى يوم الدين. أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. إنا أرسلناك شاهدا ومبشرا ونذيرا وداعيا إلى الله بإذنه وسراجا منيرا. وقال تعالى وما أرسلناك إلا رحمة للعالمين. وقال تعالى ألم نشرح لك صدرك ووضعنا عنك وزرك الذي أنقض ظهرك ورفعنا لك ذكرك. اللهم أيدنا بتأييدك، اللهم أيدنا بتأييدك، اللهم أيدنا بتأييدك يا رب العالمين. محترم معزز حضرات علماء کرام، بزرگان دین، پردہ نشی محترم خواتین، دینی ماں بہنوں، عزیز نوجوانوں، اس وقت ہم لوگ حضرت جناب محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی میلاد کے 1500 سال پر پہنچ چکے ہیں. سرکار دو عالم صلی اللہ علیہ وسلم جس وقت کائنات میں تشریف لائے، وہ تشریف آوری کا دن مشہور روایت کے مطابق 12 ربیع الاول ہے. آپ کی میلاد کے مکمل قمری سالوں کے حساب سے 1500 سال ہو چکا ہے. آپ کی تشریف آوری عالم میں انقلاب لانے کے لیے تھا. آپ کی تشریف آوری عالم کو بدلنے کے لیے تھا. آپ کی تشریف آوری
आलम में अमन पैदा करने के लिए था। आपकी तशरीफ आवरी पूरे आलम के फितनों को दबाने के लिए था, और आपकी तशरीफ आवरी जुल्म के खात्मे के लिए और अमन का पैगाम देने के लिए था। अब आपके तशरीफ लाने के बाद 1500 साल पर ईमान वाले इसी पैगाम को लेकर गांव गांव, गली गली, कूचा कूचा, शहर शहर नबी का पैगाम लेकर, नबी की अजान लेकर, नबी का कुरान लेकर, नबी की तालीमात लेकर, नबी की सुन्नतों को लेकर, नबी के दीन को लेकर हर जगह पर फिर रहे हैं, घूम रहे हैं। अब हम अपने काम में कितना कामयाब हुए और कितना हम नाकाम हैं, उसका हिसाब खुद हमारी जात से ले लेना है। इस वक्त जो पैगाम दिया जा रहा है वो सबसे अव्वल पैगाम हमारी जात के लिए है। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम पूरे आलम के लिए तशरीफ लाए। बुइस्तु इला काफतिल लिन्नासि बशीरा व नदीरा, मैं आया हूँ पूरे आलम के लिए नबी बनकर, पूरी कायनात के लिए नबी बनकर, पूरे आलम के लिए रहमत बनकर, पूरी कायनात के लिए रहमत बनकर। लेकिन सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पैगाम को पहुंचाने की जिम्मेदारी अल्लाह के रसूल अलैहिस्सलाम ने सहाबा को अता फरमाया। सहाबा ने ताबईन को, ताबईन ने तबे ताबईन को, इसी तरीके से चलते हुए सिलसिला यहाँ तक पहुंचा है। लेकिन हम लोग मुसलमान होकर मीलाद जरूर मनाते हैं, मुसलमान होकर जश्न जरूर मनाते हैं, मुसलमान होने के एतबार से खुशियां जरूर हम लोग तकसीम करते हैं और लोगों के दरमियान खुशियों का पैगाम पहुंचाते हैं और उनसे हम दाद हासिल करते हैं। माशाअल्लाह तुम्हारे नबी के कारनामे ऐसे थे, ऐसे थे, ऐसे थे। लेकिन अफसोस की बात यह है कि हम खुद आज तक हमारे नबी का नमूना नहीं बन सके। इस वक्त आज का पैगाम क्या है? अल्लाह के रसूल अलैहिस्सलातु वस्सलाम ने 1,24,000 सहाबा को अपना आइडियल बनाया, अपना मिसाल बनाया, अपना मसील बनाया, अपना डेमो बनाया और अपने तरह मुकम्मल कलर ज़ेरॉक्स कॉपी बनाया। सहाबा इकराम टोटल नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तरह लगते थे। सीरत के एतबार से, सूरत के एतबार से, अफआल के एतबार से, अक़वाल के एतबार से, आमाल के एतबार से, खलवत में, जलवत में, अपनों में, पराइयों में। लेकिन अफसोस आज नबी की सीरत सुनने के लिए हम आए, लेकिन हम लोग जरा देखें अल्लाह के रसूल की सीरत क्या है और हमारी सूरत क्या है, अल्लाह के रसूल के अफ़आल क्या है और हमारे अफ़आल क्या है, अल्लाह के रसूल के अक़वाल क्या है और हमारे अक़वाल क्या है, अल्लाह के रसूल अलैहि सलाम का पैगाम क्या है और हमारे आमाल क्या है। अगर इन दोनों के दरमियान मुवाज़ना करेंगे तो साफ ये बात मालूम होगी कि निस्बत खातरा बा आलम पाकरा, हमारी निस्बत सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ क्या है। एक बात याद रखना, जब हालात आते हैं तो ये पैगाम पूरी उम्मत के नाम है। हालात जब आते हैं 3 बुनियाद पर आते हैं। वो सबसे पहली बुनियाद क्या है? जिस वक्त सुन्नतों से उम्मत दूर होती चली जाएगी, सुन्नतों से उम्मत कटती चली जाएगी, नबी की सीरत से उम्मत दूर होती चली जाएगी, नबी की सीरत से उम्मत कटती चली जाएगी। जब अल्लाह के रसूल के पैगामात उनके जिंदगी में नहीं होंगे, तालीमात उनके जिंदगी में नहीं होंगे, सुन्नतें उनकी जिंदगी में नहीं होगी। याद रखना अल्लाह के रसूल अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमाया तुम लोग मुसीबत में फंसते चले जाओगे। ये है हुजूर की सीरत का, पूरे सीरत का नतीजा। फ़इन्न लहू मईशतन ज़ंका। आज हम जिसे खुश करना उसे खुश नहीं करते, जिनको खुश करने से कोई फायदा नहीं, जिनकी खुशी रिचार्ज खुशी होती है। जैसे आपका फोन काम करेगा तब तक
आप जितने दिन की रिचार्ज करोगे उतने दिन के लिए फोन काम करेगा, फिर रिचार्ज करना पड़ेगा। 28 डेज के लिए रिचार्ज करो, 28 डेज के लिए फोन तुम्हारे साथ देगा। अगर तुम 54 डेज के लिए रिचार्ज करोगे, 54 डेज के लिए साथ देता रहेगा। 84 डेज के लिए करोगे, 84 डेज के लिए। अगर आप पूरा साल के लिए करोगे, पूरा साल तुम्हें साथ देगा। इसी तरीके से हमारा दीगर तमाम लोगों को खुश करना, ये सब के सब टेम्पररी रिचार्ज है। 1 घंटे के लिए खुश हो सकता है, 2 घंटे के लिए खुश रह सकता है, 5 घंटे के लिए खुश रह सकता है, 1 दिन के लिए, 2 दिन के लिए, 5 दिन के लिए, 10 दिन के लिए, बस। उसके बाद उसका रिचार्ज जब खत्म होगा फिर नाराज होना शुरू हो जाएगा। जैसे बेगमात को खुश करने की तरतीब, बेगमात को खुश करने के लिए क्या करते हैं? बेगमात को खुश करने के लिए कपड़ा दिलाया, बेगम खुश हो गई, कितने दिन तक खुश रहेगी? 15 दिन तक। फिर उसके बाद नाराज होगी, फिर और एक जोड़ा दिलाना पड़ेगा, और एक जेवर दिलाना पड़ेगा। हर महीना रिचार्ज करते रहना, हर 2 महीना रिचार्ज करते रहना, तब जाकर तुम्हारी बेगम, बाज बेगमात जो माल से खुश होने की आदी है, वो उसी वक्त खुश रहेंगी जब आप उनके साथ रिचार्ज का मामला करते रहोगे। और आज पूरे आलम के लोगों की गलत आदत पड़ गई है, सब लोगों को खुश करने का इरादा, सब लोगों को खुश करने की नीयत, सब लोगों को खुश करने की तरतीब, सब लोगों को खुश करने का निजाम। लेकिन वो ज़ाते पाक जिसकी खुशी कब्र में काम आती है, जिसकी खुशी हशर में काम आती है, जिसकी खुशी जन्नत में दाखिले का सबब है, जिसकी खुशी आबे कौसर में पानी पीने का सबब है, जिसकी खुशी पर अल्लाह की खुशी मौकूफ है, जिसकी रिजा पर अल्लाह की रिजा मौकूफ है, उस जात को रोजाना हम तकलीफ देते रहते हैं। और साल में 1 मर्तबा ईद मिलाद मनाते हो, शर्म आनी चाहिए हम लोगों को कि हम साल में 1 मर्तबा खुश करने के लिए ये जश्न मनाने से अल्लाह के रसूल खुश नहीं होते। पूछो सहाबा से, पूछो सिद्दीक अकबर से, पूछो उमर फारूक से, पूछो उस्मान गनी से, पूछो मुहाजिरीन से, पूछो अंसार से, पूछो सहाबिया से, सरकार खुश होते हैं कैसे? जब आप पूछोगे वो तमाम बताएंगे। अगर सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को तुम खुश करना चाहते हो, सबसे पहला पैगाम सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जो शरीयत लाकर तुम्हारे लिए अता फरमाया, जिस कुरान को लाकर तुम्हारे दरमियान अता किया, जिस तालीमात को लाकर तुम तक पहुंचाया, सबसे पहले उसे गले से लगाओ, सीने से लगाओ, जिंदगी में अपनाओ। माशरा कुरान की तरह, मामला कुरान की तरह, अखलाक कुरान की तरह, मामला सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सीरत की तरह, माशरा सीरत की तरह, अखलाक सीरत की तरह। तुम्हारा खल, तुम्हारे एक एक अमल, तुम्हारी खलवत और तुम्हारी जलवत जब सरकार के लाए हुए दीन के मुताबिक हो जाए, तब जाकर अल्लाह के रसूल खुश होते हैं। कब्र में जाने के बाद मैं हमेशा कहा करता हूं, सीरत बोलना चाहिए, सीरत सुनना चाहिए, सीरत पर अमल करना चाहिए। क्यों? वो इसलिए ताकि सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का वो पैगाम हमेशा हमारे कान में गूंजती रहे। अगर हम लोग उस पैगाम के मुताबिक अमल करने वाले बन गए, मेरे अजीज भाइयों सुनो, आलमे दुनिया के बाद आलमे बरज़ख जितने यहां मौजूद हैं, एक ना एक दिन दुनिया से रुखसत हो जाएंगे, कब्रिस्तान पहुंच जाएंगे, हिंदुस्तान से कब्रिस्तान पहुंच जाएंगे। कब्रिस्तान पहुंचने के बाद अल्लाह 3 सवाल फरिश्तों के जरिए से कराएगा। नंबर 1, मन रब्बुक, तेरा पालने वाला कौन है? समझ जाओ अच्छी तरह, सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सबसे पहले सहाबा का ये अकीदा बनाया, पालनहार अल्लाह है, अल्लाह के सिवा तुम्हारा कोई रखवाला नहीं, अल्लाह के सिवा तुम्हारा कोई दोस्त नहीं, अल्लाह के सिवा तुम्हारे कोई यार नहीं, अल्लाह के सिवा तुम्हारा कोई सहारा नहीं, अल्लाह के सिवा तुम्हारा कोई नहीं, अपना कोई नहीं, हमारा कोई है, सिर्फ अल्लाह है। अल्लाह के अलावा सबके सब पराए हैं, सिर्फ अल्लाह हमारा है, अल्लाह के अलावा कोई हमारा नहीं। यही है ला इलाहा इल्लल्लाह। अल्लाह पूछेगा, बता तेरी तकलीफ में साथ आने वाला कौन?
तेरी मुसीबत को दूर करने वाला कौन, तेरी परेशानी को दूर करने वाला कौन? नबी अलैहिस्सलातु वस्सलाम का पहला पैगाम वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन, जहां पर अल्लाह जल्ल जलालहू अम्मन वालहू ने अल्लाह के रसूल अलैहिस्सलातु वस्सलाम से कहा कि तुम्हें हमने पूरे आलम के लिए रहमत बनाकर भेजा है। नबी जी जरा गौर से इस बात को आप आलम के लिए सुना दीजिए। कुल इन्नमा यूहा इलैया अन्नमा इलाहुकुम इलाहु वाहिद। दूसरी ही आयत में अगर पूरे आलम के लिए आप रहमत बनकर जा रहे हैं, जाने के बाद पहला पैगाम सरकार आप ये दीजिए, सबसे कह दीजिए तुम्हारा रब एक है, तुम्हारा रब एक है, तुम्हारा रब एक है। इस पैगाम को सुना दो, तमाम ईमान वालों से कह दो अल्लाह को खुश करो, अल्लाह कायनात को खुश करने वाला बना देगा। और हम लोग ऐसे चापलूस लोग बन चुके हैं, खाली चमचागिरी, जिंदगी भर चमचागिरी में गुजर गई। अरे चमचे, तू कफगीर बनेगा कब? चमचा छोटा होता है, चमचे की आवाज ज्यादा, कटोरे के अंदर चमचा डाल दो, टिंग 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 हिलाते रहो, आवाज आती रहेगी। कफगीर इतना बड़ा खाने का देख को उलट पलट कर देता है, कोई आवाज नहीं, कोई आवाज नहीं, कोई आवाज नहीं। और आज हम चमचे बन गए हैं, सबके सब, कोई बड़ा चमचा, कोई छोटा चमचा, कोई लंबा चमचा, कोई चौड़ा चमचा, बस चमचे की अलग अलग वैरायटीज है। मैं ये कहना चाहता हूं, तू जिसे खुश कर रहा है वो जब तक खुश रहेगा, तुझे खुश करता रहेगा। उसकी खुशी परमानेंट खुशी नहीं, लेकिन उसे परमानेंट खुश रखने वाली जात अल्लाह की। अल्लाह को खुश करो, अल्लाह को खुश करो, अल्लाह सबको खुश रखेगा। तुम्हारे दुश्मन भी तुम्हारी तारीफ करने वाले बनेंगे उस वक्त जब तुम अल्लाह को खुश करने वाले बन जाओगे। कितना खुश करोगे, कितने लोगों को खुश करोगे? दुनिया में कोई है जो सबको खुश किया हो? कोई नहीं। दुनिया में एक इंसान आप किसी को नहीं बता सकते जो सबको खुश किया हो। कोई खुश तो कोई नाराज, कोई खुश तो कोई नाराज, कोई खुश तो कोई नाराज। लेकिन अकेली जात वो है जिसको खुश करो कायनात अल्लाह रब्बुल इज्जत खुश करा देगा। यही सबक हुजूर अलैहिस्सलाम ने पढ़ाया सहाबा को, ला यखाफून लौमत लाइम। सहाबा कभी मलामत करने वाले की मलामत की परवाह नहीं करते थे। मेरे अजीज भाइयों, आज सीरत का पहला पैगाम यूहा इलैया, अल्लाह ने जो मुझ पर वही नाजिल की वो क्या है? परवरदिगार एक है, परवरदिगार एक है। जहां चिकना वहां झुकना छोड़ दो, जहां चिकना उजला देकर उछल गया, पीला देकर फिसल गया, ये आदत छोड़ो, अल्लाह को राजी करने वाले बनो, अल्लाह सबको राजी करना। ये है पैगाम 150 साल से 1500 साल से हुजूर देते हुए आ रहे हैं। अब खुद से, खुद के नुमाइंदों से, खुद के वारिसीन से परवार सरकार दो आलम शासन ने यही पैगाम दिया। एक तो पैगाम तौहीद, दूसरा पैगाम अमन, दूसरा पैगाम अमन। वमन दखलहु कान आमिना। सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को मक्के से निकाला गया। फिर आप मक्के से निकलकर जब फातेह बनकर वापस आए, बगैर लड़ाई के, बगैर झगड़े के, बगैर किसी शोरो शगफ के, आप अलैहिस्सलातु वस्सलाम की तशरीफ आवरी पुरअमन तरीके से हुई। आप तशरीफ ला रहे हैं और आप आते हुए कहने लगे, देखो भाई, देखो सुनो, मक्के में फातिहाना जा रहे हैं, अमन के साथ जाना। जो चीज अल्लाह के लिए छोड़ दिए पलट कर ना देखना। ममन दखला फी बैतिल्लाहि फहुवा आमिनुन। जो अल्लाह के घर में आ गया वो अमन वाला हो गया। ममन दखला फी बैति अबी सुफियान फहुवा आमिनुन। जो अबू सुफियान
उस जमाने में अल्लाह के रसूल को बहुत ही ज्यादा परेशान करने वाला, उसके घर में भी अगर कोई दाखिल हो जाए वो भी अमन वाला है, जो बैठ जाए अमन वाला, हथियार डाल दे अमन वाला, किसी को कोई परेशान मत करो। आप तशरीफ ला रहे हैं, तमाम लोग जिन्होंने हुजूर को सताया, जिन्होंने हुजूर को परेशान किया, जिन्होंने हुजूर को जलील किया, जिन्होंने हुजूर को बुरा भला कहा, वो सब के सब लोग मौजूद हैं। सरकार दो आलम सल्लम तशरीफ ला रहे हैं, उनके दिल में डर है, खौफ है कि अब हुजूर बादशाह हो गए, शहंशाह हो गए, मक्के के मालिक हो गए, काबे के बादशाह हो गए। अब काबे पर जब उनका कब्जा हो जाएगा, जिन जिन लोगों ने उनको सताया, उनको परेशान किया, उनको बदनाम किया, उनको हर एतबार से उनकी नुकसान पहुंचाने की कोशिश की, उन सबको सख्त सजा देंगे। लेकिन हुजूर आने के बाद पहला ऐलान फरमा रहे हैं, ला तस्रीब अलैकुमुल यौम। अरे सताने वाले सुनो, दुश्मनों सुनो, नफरत की नजर से देखने वाले सुनो, गलत पैगाम मेरे बारे में फैलाने वाले सुनो, गलत हिस्ट्री सुनाने वाले सुनो, गलत हिस्ट्री सुनने वाले सुनो, मुझे बदनाम करने की कोशिश करने वाले सुनो, मेरी तारीख को मस करने वाले सुनो, और मेरे सहाबा को बुरा भला कहने वाले सुनो, मेरे मिलने जुलने वालों को बुरा भला कहने वाले, सताने वाले सुनो। ए लोगों, जो कुछ मेरे बारे में गलत न्यूज रखते हैं सब सुनो। क्या पैगाम दिया? फरमाया ला तस्रीब अलैकुमुल यौम। आज तुम्हारे बारे में मैं ये ऐलान करता हूं, कोई गिरफ्त नहीं, कोई पकड़ नहीं, कोई पूछताछ नहीं, कोई किसी से क्यों ऐसा किया पूछा नहीं जाएगा। और फिर क्या कहा? अंतुमुत्तुलका, तुम सबको मैं आजाद करता हूं, जाओ, एंजॉय योर फ्रीडम, एंजॉय योर फ्रीडम, एंजॉय योर फ्रीडम। ये ऐलान किया सरकार तो आलम सल्लम ने फतेह मक्का के मौके पर। सजा नहीं दी, ए दुश्मनों जाओ, चले जाओ, आराम से गुजारो जिंदगी, कोई तुम्हें नहीं पूछेगा, कोई तुम्हें नहीं मारेगा, कोई तुम्हें नहीं। मैं अर्ज करना चाहता हूं, हमारा इस्लाम माफ करने को सिखाता है, दरगुजर करने को सिखाता है, सदका देते हैं हम अपने तमाम सताने वालों को। जाओ, तुमने गाली दी, हमारे तरफ से तुम्हारे दी हुई गाली के बदले में जो तकलीफ हमें पहुंची है, वो तकलीफ के पर जो इंतकाम का जज्बा हमारे अंदर पैदा हो रहा है, वो पैदा होने वाला जज्बे को भी हमने अल्लाह के नाम पर सदका कर दिया। माफ करते हैं चलो, माफ करते हैं चलो। हम कभी इंतकाम का जज्बा नहीं रखते। हम किसमें हमेशा पूछा करता, सुनो भी तुम लोग भी, हमारे मीलाद के स्टेज में हमारे वहां जितने स्टेज होते हैं, अल्हम्दुलिल्लाह हम वतन भाइयों को बुलाकर हम एहसास करते हैं, हम इकराम करते हैं, हम एहतराम करते हैं। तुम लोगों की इज्जत, तुम्हारा एहतराम हमारे लिए इस्लाम का एक जुज समझकर हम तुम्हें बिठाकर एहसास करते हैं। कभी आप लोगों ने हमें अपनों के साथ बुलाया? हम कहते हैं ऑल आर वेलकम, सब आ जाओ, सब आ जाओ, सब आ जाओ। दुनिया वालों से पूछ लो, अमन वाले हम हैं या तुम, पीस वाले हम हैं या तुम, इकराम वाले हम हैं या तुम, नफरत वाले हम हैं या तुम कौन हो या हम कौन हैं? जरा आ जाओ, आकर देखो, हमारी मस्जिद में भी तुम आते हो, तुम्हारा हम इकराम करते हैं, हमारे जलसों में आते हो, तुम्हारा हम इकराम करते हैं, हमारे घरों में आते हो, तुम्हारा हम इकराम करते हैं। हमारा इस्लाम इकराम को सिखाता है, एहतराम को सिखाता है, इस्लाम इंतकाम को नहीं सिखाता। यही पैगाम है हमारे जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का, यही पैगाम आप हजरात के सामने रखना है। इसीलिए मैं कहा करता हूं, जब मीलादुन नबी का जलसा हो, मेरे भाइयों सुनो, आप लोग सिर्फ अपनों को जमाने की कोशिश करते हो, अपनों को जमाने से ज्यादा हम वतन भाइयों को जमाओ, इलाके के लोगों को जमाओ,
हमारे नबी का इकराम क्या है, हमारे नबी के औसाफ क्या है, हमारे नबी का जज्बा क्या है, हमारे नबी का पैगाम क्या है, तमाम लोगों के सामने आए। वरना अगर हम मस्जिदों के अंदर इस्लाम को छुपा कर रखोगे, मस्जिदों के अंदर कुरान को छुपा कर रखोगे, जलसों में नबी के पैगाम को, नबी के सीरतों को छुपा कर रखोगे, इनके अंदर की इश्कालात दूर कैसे होंगे? इनके इश्कालात दूर करने के लिए आपको इनको भी बुलाकर बिठाना पड़ेगा, इनको सुनाना पड़ेगा, इनको समझाना पड़ेगा, इनको बताना पड़ेगा, अरे तुम सोचते क्या हो, है क्या हकीकत सुनो। ये दूसरी बात है। तीसरी बात क्या है? तीसरी बात, आप मुबारकबादी के काबिल हैं इस बात पर कि माशाल्लाह रसूमात और खुराफात को आप लोगों ने माशाल्लाह खत्म कर दिया। अल्लाह ताला नौजवानों को अपने शान शान बदला नसीब फरमाए, अल्लाह ताला हर तरह के खैर मुकद्दर फरमाए। आपने ऐसा काम किया है, नस्लों को बद्दुआ से बचा लिए, नस्लों को तबाह होने से बचा लिए, नस्लों को गुमराह होने से बचा लिए। जितना खैर इसके बाद वजूद में आएगा उन तमाम में तुम्हारा हिस्सा होगा। मन सन्ना सुन्नतन हसनतन फलहु अजरुहा व अजरु मन अमिल बिहा। जो भी बेचारा नेक काम करना शुरू कर देगा, नेक बुनियाद डाल देगा, अल्लाह उसका अजर और उसके मुत्तबीन का अजर अल्लाह उस बंदे को अता करेंगे। इसलिए मेरे अजीज भाइयों, इस वक्त आपने जो इक़दाम किया है, सीरत नबविया को सही मनाने की जो शक्ल तुमने बनाई है, इन जिम्मेदारों को मैं मुबारकबादी देता हूँ, आप लोगों को भी मुबारकबादी देता हूँ। आपने बहुत अच्छा काम किया, बहुत बेहतरीन काम किया। इंशाअल्लाह इस बात से ये बात आइंदा उम्मीद की जा सकती है, बेहतर से बेहतरीन तरीके से आप आगे बढ़ते चले जाओगे, आप इंशाअल्लाह तरक्की करते जाओगे। आपके एतबार से अल्लाह रब्बुल इज्जत बहुत सारा खैर का काम लेता चला जाएगा, बहुत सारे खुराफात को अल्लाह बंद करता चले जाएगा। जिस तरह आपने डीजे के सिलसिले में बड़े ही हिम्मत और हौसले के साथ अपने हिम्मत बताई, अभी काम कम खत्म नहीं हुआ। खाली डीजे खत्म कर डाल को खुश हो जाने को, बहुत सारे डीजे दिलों में बज रहे हैं, बहुत सारे डीजे दिमागों में बज रहे हैं, बहुत सारे डीजे खानदानों में बज रहे हैं, बहुत सारे डीजे और लड़कियों में बज रही हैं, बहुत सारे डीजे अब खुराफात और बिदआत की शक्ल में बज रहे हैं। वो तमाम को भी कहो इंशाल्लाह हम निकालने की कोशिश करेंगे। अरे करोगे क्या? इंशाल्लाह में दमिश है ना जी, करोगे? ये दम नहीं है, ये रोजेदारों का इंशाल्लाह करोगे। ओहो, असल में आज जुमा है तो आप लोग थके हुए हैं, तो इसलिए इंशाल्लाह बेदम है। अरे करोगे भाई? माशाल्लाह, जो करने की नीयत करेगा अल्लाह कराएगा। मैं इसलिए अर्ज कर रहा हूं, इस वक्त सबसे बड़ा इस वक्त खुराफातों में बड़ी खुराफात ये है, अभी भी हमारी शादियां नहीं हुई। घरों में जहेज की लानतें पड़ी हुई हैं। मैं तो कहता हूं अगर तुम वाक़ईतन मर्द हो, बगैर जहेज के निकाह करके दिखाओ, तब जाकर अल्लाह रब्बुल इज्जत की मदद कदम कदम पर देखोगे। फिर देखना अल्लाह तुम्हारे घर की बेटियों को कितनी आसानी से अल्लाह निकाह कराते हैं। करोगे इंशाल्लाह? कराओगे इंशाल्लाह? अब डीजे रोडों पर से निकलकर घरों के अंदर मौजूद है, मोबाइल में मौजूद है। उन डीजों को भी बजा बजा कर निकालना है, एक एक खुराफात को निकालना है। पहले शादी के खुराफात को निकालो, बेपर्दगी के खुराफात को निकालो, बेहयाई के खुराफात को निकालो, बेशर्मी के खुराफात को निकालो, नाच गाने के खुराफात को निकालो। बहुत सारे खुराफात आज भी मौजूद हैं, उन तमाम को नियत करो इंशाल्लाह हम निकालेंगे निकालेंगे निकालेंगे। फिर देखना जिस तरह आज तुम एक अमल करके पूरे कर्नाटक के लिए नमूना बन चुके हो, पूरे जुनूब के लिए नमूना बन चुके हो, तुम्हारा ये फैसला हर जगह पर सुनाया जा रहा है। अरे भाई देखो, गदक वालों से इबरत हासिल करो, गदक वालों से इबरत हासिल करो, नसीहत हासिल करो। इन्होंने कितने दिलेरी से काम लिया। इसी तरह इंशाअल्लाह एक वक्त आएगा, निकाह देखना हो
तो गदक को चलो, मामला देखना हो तो गदक को चलो, माशरा देखना हो तो गदक को चलो, पर्दा देखना हो तो गदक को चलो, ईमानदार जिम्मेदार देखना हो तो गदक को चलो, दीनदार जिम्मेदार देखना हो तो गदक को चलो। ऐसे जिम्मेदार जो सुन्नतों के, नमाजों के, मस्जिदों के आशिक हैं, देखना हो तो गदक को चलो। गदक को लोग सिर्फ तुम्हारे उन आमाल को, उन कारनामों को देखने के लिए आए जो कारनामा आप दीन के तबार से अंजाम देंगे। उम्मीद करता हूं इंशाअल्लाह सीरत के पैगाम की बरकत से आप इन तमाम पर अमल करोगे, करेंगे मैं इंशाअल्लाह। अल्लाह अमल की तौफीक अता फरमाए। वाखिरु दावा अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ಮಾನ್ಯ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ್ ಗಡಾದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಪದಕವನ್ನ ಪಡೆದಿರುವಂತಹ ನಮ್ಮ ಗದುಗಿನ ಇನ್ನೋರ್ವ ಹೆಮ್ಮೆಯ ಸಾಧಕರು, ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ತಮ್ಮದೇ ಆಗಿರುವಂತಹ ವಿಶೇಷವಾಗಿರುವಂತಹ ಸಾಧನೆಯನ್ನ ಮಾಡ್ತಾ, ಸೇವೆಯನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇರುವಂತಹ ಇವರಿಗೆ ಇದೀಗ ವೇದಿಕೆ ಪರವಾಗಿ ಗೌರವ ಸಮರ್ಪಣೆ ಜರುಗ್ತಾ ಇದೆ. ಸೋಮವಾರದ ದಿನ ಈದ್ಗಾ ಮೈದಾನದಲ್ಲಿ, ಅಂದ್ರೆ ಬಿಟ್ಗೇರಿ ಈದ್ಗಾ ಮೈದಾನದಲ್ಲಿ ಏನು ಸಾಮೂಹಿಕ ವಿವಾಹಗಳು ಜರುಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ, ಅಲ್ಲಿಯೂ ಸಹಿತ ಉದ್ದೇಶಿಸಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ನೆಚ್ಚಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಉದ್ಘಾಟಕರಾಗಿ ಡಾಕ್ಟರ್ ಎಚ್.ಕೆ. ಪಾಟೀಲರು, ಗದಗ ಜಿಲ್ಲಾ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರು, ಕಾನೂನು ಮತ್ತು ಸಂಸದೀಯ ವ್ಯವಹಾರ ಹಾಗೂ ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮ ಇಲಾಖೆ ಸಚಿವರು, ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರ, ಬೆಂಗಳೂರು, ಇವರು ಈಗ ನಮ್ಮನ್ನ ದೂರವಾಣಿಯ ಮೂಲಕ ಈದ್ ಮಿಲಾದ್ ಕುರಿತು ಕೆಲವು ಮಾತುಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ದಯವಿಟ್ಟು ತಾವೆಲ್ಲ ಆಲಿಸಬೇಕು ಅಂತ ಕೇಳಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಎಲ್ಲ ಬಂಧುಗಳಿಗೆ ನನ್ನ ವಿಶೇಷವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಈದ್ ಮುಬಾರಕ್ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನ ಹೇಳಿ, ಇದೊಂದು ಅತ್ಯಂತ ಪವಿತ್ರವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನ. ಈ ಪವಿತ್ರ ದಿನದಂದು ನಾನು ನಿಮ್ಮ ವರ್ಷ ನಿಮ್ ಜೊತೆಗೇನೆ ಇರ್ತಿದ್ದೆ, ಆದ್ರೆ ಈ ಸಲ ಅತ್ಯಂತ ಅನಿವಾರ್ಯ ಕಾರಣಗಳಿಗಾಗಿ ಬರೋದಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗಲಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ತಮ್ಮ ಕ್ಷಮೆ ಕೋರ್ತೀನಿ. ಈ ಒಂದು ಹಬ್ಬದ ದಿವಸ ನಾವೆಲ್ಲರೂ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡುದು, ನಾವೆಲ್ಲ ಕೂಡಿದಾಗ ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಅಂದ್ರೆ ಸರ್ವ ಜನಾಂಗದ ತೋಟದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ, ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ಸ್ಥಾಪನೆ ಆಗಿರ್ಬೇಕು, ಜನ ಸಂತೋಷದಿಂದ ಇರ್ಬೇಕು, ಸಮೃದ್ಧಿಯಿಂದ ಇರ್ಬೇಕು, ಪರಸ್ಪರ ಪ್ರೀತಿ ಭಾವನೆ, ಭ್ರಾತೃತ್ವ ಭಾವನೆಯಿಂದ ಇರ್ಬೇಕು ಅನ್ನುವಂತ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಸದಿಚ್ಚಿಗೆ ಅಲ್ಲಾನ ವಿಶೇಷವಾದ ಆಶೀರ್ವಾದ ಇರ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಇವತ್ತು ತಾವೇನೆಲ್ಲರೂ ಸೇರಿದ್ದೀರಿ. ತಮಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನ ಕೋರ್ತಾ ಹಿರಿಯರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ ತಿಳಿಸಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಅನಿವಾರ್ಯ ಕಾರಣದಿಂದ ಬರ್ಲಿಕ್ಕಾದ್ರೂ ಸಹಿತ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲಿನ ಅಭಿಮಾನ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಬಹಳಷ್ಟು ಉತ್ತಮವಾದ ಸಂದೇಶವನ್ನ ನೀಡಿರುವಂತ ಮಾನ್ಯ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರಿಗೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ, ಈ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಆರಿಫ್ ಅವರು ಬಂದು, ಆರಿಫ್ ನರಗುಂದ್ ಅವರು ದಯವಿಟ್ಟು ವೇದಿಕೆಗೆ ಬಂದು ಈ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ತಮ್ಗಾಗಿ ಕಾಯ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಆ ಬ್ಯಾಗ್ ಗಳನ್ನ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ದಯವಿಟ್ಟು ಈ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಬ್ಯಾಗ್ ಅನ್ನ ಮೌಲಾನರವರು ಮತ್ತು ವೇದಿಕೆ ಮೇಲಿರುವಂತಹ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರು ನೀಡಿ ಅವರನ್ನ ಪ್ರೋತ್ಸಾಹಿಸಬೇಕು ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಈ ಕಮಿಟಿಯ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಇದಾದ ನಂತರ ಗೌರವ ಸಮರ್ಪಣೆ ಇರುತ್ತೆ. ಬಹಳಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ತಾವು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ರಿ. ದಯವಿಟ್ಟು ದುವಾ ಆಗತ್ತೆ, ಯಾರು ಹೋಗ್ಬಾರ್ದು. ತಾವೆಲ್ಲ ಇಲ್ಲೇ ಹಾಜಿ ಜಹೀರ್ ಪೀರ್ಜಾದೆ ಅವರು ಸಹಿತ ವೇದಿಕೆ ಮುಂಭಾಗ ಬರಬೇಕು ಅಂತ ಸ್ವಾಗತವನ್ನ ಕೋರ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ರಜಾಕ್ ಸಾಬ್ ಡಂಕೆದವರು ದಯವಿಟ್ಟು ವೇದಿಕೆ ಮುಂಭಾಗಕ್ಕೆ ಬರಬೇಕು ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಮಕ್ಕಳಿಗೆ ಬ್ಯಾಗ್ ವಿತರಣೆಯನ್ನ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮ ರಜಾಕ್ ಸಾಬ್ ಡಂಕೆದವರು ದಯವಿಟ್ಟು ವೇದಿಕೆ ಬರಬೇಕು ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಸೋಫಿಯಾ ನದಾಫ್ ಅವರು, ಹುಸೇನ್ ಬಿ ಪ್ರವಾದಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ರವರ ಜಯಂತ್ಯೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿ ಅತ್ಯಂತ ವಿಶೇಷವಾಗಿರುವಂತಹ ರಕ್ತದಾನ ಶಿಬಿರ, ಬಡ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಸ್ಕೂಲ್ ಬ್ಯಾಗ್ ವಿತರಣೆ, ಸಾಧಕರಿಗೆ ಸನ್ಮಾನ, ಜೊತೆಗೆ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಸೀರೆ ವಿತರಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳುವುದರೊಂದಿಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ಬಹಳಷ್ಟು ಅರ್ಥಪೂರ್ಣವನ್ನಾಗಿ ನಾವೆಲ್ಲ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಇದಕ್ಕಿಂತ ಅರ್ಥಪೂರ್ಣವಾಗಿ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ನಾವೆಲ್ಲ ತನುಮನ ಧನದೊಂದಿಗೆ ಭಾಗಿಯಾಗುವುದರೊಂದಿಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವು ಜನರ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಒಯ್ಯುವುದರೊಂದಿಗೆ ನಾವು ಸದಾ
ನೊಂದ ಬಡ ಜನ ಈ ಕಮಿಟಿಯವರು ಇಲ್ಲಿ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇವತ್ತಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಬ್ಯಾಗನ್ನ ವಿತರಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ್ದಂತ ಜನಾಬ್ ರಜಾಕ್ ಸಾಬ್ ಬಂಕೇತ್ ಸಮಾಜದ ಮುಖಂಡರು ಇವರಿಗೂ ಸಹಿತ ನಾನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ತುಂಬು ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಜೊತೆಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ತಮ್ಮ ಸಹಾಯವನ್ನ ಸಹಕಾರವನ್ನ ನೀಡುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ಸಿಗೆ ಕಾರಣ ತುಂಬು ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಜೊತೆಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿದಂತ ಸನ್ಮಾನವನ್ನ ಸ್ವೀಕರಿಸಿದಂತ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ ಎಲ್ಲ ಅಧಿಕಾರಿಯವರಿಗೆ, ರಕ್ತದಾನವನ್ನ ಮಾಡಿರುವಂತಹ ಯುವಕರಿಗೆ, ಜೊತೆಗೆ ಉಚಿತ ಆರೋಗ್ಯ ತಪಾಸಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿರುವಂತಹ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಹಿತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ತುಂಬು ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಂತಿಮ ಭಾಗವಾಗಿರುವಂತಹ ದುವಾವನ್ನ ನಮ್ಮ ಮೌಲಾನಾ ಅಬ್ದುಲ್ ರಹೀಂ ಸಾಬ್ ಚಂಗನೂರ್ ಅವರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ಬೇಕು ಅಂತ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದೆ. गैरत गवारा नहीं करती कि वो आदमी जहन्नम में रहे और उसको मैं निकाल कर जो है सीधा जन्नत में दाखिल करूंगा। अल्लाह अकबर। ये हदीस बात का सबूत है कि जिसका नाम मोहम्मद आरिफ, जिसका नाम मोहम्मद सादिक हो, वो कभी जो है जहन्नम में जा ही नहीं सकता। अल्लाह उसको निकाल कर जन्नत में डालेंगे। और किसी का नाम जो है अहमद है और किसी का नाम जो है आरिफ अहमद है, और अहमद के नाम की बरकत से अल्लाह उसे जहन्नम में नहीं रखेंगे और उसके साथ में दूसरा नाम जुड़ा हुआ हो और हर एक का नाम अहमद के साथ में जुड़ा हुआ हो। ऐसे हम नाम रखने के बारे में फिक्र करने वाले बन जाए। अल्लाह पाक हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जिंदगी हमारे साथ जिंदगी वैसे हमें भी बनाने वाले बन जाए, अखलाक के साथ में हमारे क्या حفظنا من كل بلاء الدنيا وعذاب القبر وعذاب الآخرة. اللهم إنا نسألك الهدى والتقى والعفاف والغنى. या अल्लाह हमारे गुनाहों को माफ़ फरमा, ऐ अल्लाह हमारे खताओं को दरगुजर फरमा। ऐ अल्लाह तेरे प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पैदाइश पर अल्लाह जश्न मनाते हुए खुशियों से हम यहाँ सब जमा हुए हैं। ऐ अल्लाह आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदक़े तोफ़ील में हमारी दुआओं को कबूल फरमा। ऐ अल्लाह हम सब के दिलों में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मोहब्बत इश्क भर दे मौला। ऐ अल्लाह आपके बताए तरीके पर हमने चलना आसान फरमा। अल्लाह तेरा फरमान है इन कुंतुम तुहिब्बुनल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह। ऐ अल्लाह तेरे प्यारे हबीब से अगर हमारे दिलों में मोहब्बत न होगी ऐ अल्लाह तो हमारे हर अमल को अल्लाह ठुकरा देगा। ऐ अल्लाह तो रहम फरमा हम पर, करम फरमा हम पर। ऐ अल्लाह तेरे हबीब की मोहब्बत, उनकी बातों पर, उनकी सुन्नतों पर चलना हमारे लिए आसान फरमा। सुबहान रब्बिक रब्बिल इज्जति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन बिरहमतिका। Guru